इशावा हरियाली, सब्जे की कसरत, इशाबा इफ़्फ़त, पारसाई, इस्मत, हया, इफ़्फ़त, शबरा, अतिया, बख्शिश, शबरा, अरीबा, वुसअत वाली, कुशादा, अरीबा, बरिया, अक्लो जमाल में कामिल, बरिया, बारिका, बिजली वाला बादल, चमक, किरण, बारिका, शाहिदा, गवाही देने वाली, शाहिदा, बरात, कमाल, महारत, फौकियत, बरात, फरहत, खुशी, खुशखबरी, फरहत, फताना, समझ, कुव्वत फहम, ज़हनी इस्तेदाद, फताना, फसीहा, खुश कलाम, खुश बयान, फसीहा, शमीम, बुलंद और उम्दा खुशबू, शमीम, गदीरा, घास और पौधों वाली जमीन का हिस्सा, गदीरा, गजादा, ताजगी, नजाकत, गजादा, हिशमत, शर्म हया, वकार, हिशमत, हारिसा, कमाई करने वाली, आखिरत की कमाई करने वाली, हारिसा, कौसर, खैर कसीर, जन्नत की एक नहर का नाम, कौसर, खलसा, गंदुमी रंगत वाली, खलसा, खमीला, चादर, खमीला, लबीबा, अक्लमंद, फहम फरासत वाली, लबीबा, मोहसिना, पाक दामन, नेको पारसा, मोहसिना, मोमिना, ईमान वाली, मोमिना, मकनूना, पर्दा नशीन, पोशीदा, मकनूना, मिफ्ताह, कुंजी, खोलने का जरिया, मिफ्ताह, नजमा, एक सितारा, नजमा, नादिरा, नायाब, अनोखी, अनमोल, नादिरा, नेमत, फायदा, फजल, इनाम, नेमत, नाजिया, तेजी, फुर्ती, जोश, नाजिया, रिताबा, तरी, तर होना, रिताबा, रशीका, खुशतबा, खुशकामत, रशीका, रुतूबा, तर होना, ताजगी, रुतूबा,
رخیمہ نرم و نازک رخیمہ رفت شرف و قدر والی ہونا رفت رفیقہ ساتھی ہمدرد رفیقہ سوما علامت نشان سوما رحیفہ باریک اور نازک دبلی پتلی رحیفہ ربابہ سرداری ربابہ راشدہ ہدایت یافتہ راشدہ رشیدہ ہدایت یافتہ رشیدہ فردوس بامعنی مکمل لوازے والا باغ جنت کا اعلی مقام فردوس